जो दुखेरो डोंगर कोसळगो, भगवंत माहिती म्हणून सावरेर शक्ती द। आत्रा बोलतो हो, मार छोटेसे कार्यान चालू भजनेन सुरुवात करू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम नमो जगदंबा देवी की जय। महान तपेश्वरी रामराव महाराज की जय। बाल ब्रह्मयोगी योगानंद बापू की जय। जन्म देवाळ माता पिता की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। वाह। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। हा, तो गणेश गणपतीन वंदन करताई चालू कार्यान सुरुवात करेर छ। करताई भजन को। गण गावा गणेरो सार, गणेरो लागेनी आकार, गण तारो लागेनी आकार। गण गावू गणेरो सार। वा रे जोडी वा। गणेरो लागेनी आकार। वा वा। गणेरो लागेनी आकार। आओ गण गावा गणेरो सार। हा, गणेरो लागेनी आकार। वा रे जोडी वा। गणेरो लागेनी आकार। ग ग म्हणजे छेनी गणती। वा रे भाई वा। न न नजर आयेनी कती। बोल, बोल। येरो आपण करा विचार। वा, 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 जोडी। गणेरो लागेनी आकार। वा, वा। गणेरो लागेनी आकार। प प म्हणजे परेरे पर। वा रे भाई वा वा। देखा तो पुरेनी नजर। बोल, बोल। नाने मोठेन तारो आधार। वा, वा, वा। गणेरो लागेनी आकार। चाल रे जोडी। गणेरो लागेनी आकार। आओ। ग म्हणजे गण गावा गणेरो सार, गण तारो लागेनी आकार। निर्विकार छोरो काई आकार लागे। छेनी। चार वेद, छो शास्त्र, 18 पुराणेर माही पेलो मानकरी छ करताई ओन ओन करे। कारण के ग म्हणजे छेनी गणती, न म्हणजे नजर आयेनी कती। हा। येरो आपण करा विचार, आपण करा विचार। अतराज कोनी, प म्हणजे परेरे पर, देखा तो पुचेनी नजर। नाने मोठेन तारो आधार, तार सोय केरी आधार। छेनी। अतराज कोनी तो काई के कविकार। त त म्हणजे बारीक वात, साधू संत जोड दोई हात। आहा। केरो प्रल्हाद नामेरो सार। वा, वा। गणेरो लागेनी आकार। शाबास, शाबास। गणेरो लागेनी आकार। गण गावा गणेरो सार। हा, हा, हा। गणेरो लागेनी आकार। वा रे वा। गणेरो लागेनी आकार। हाओ, हो। गणेश गणपतीन वंदन किदे महाराज। जगद्गुरु सेवा भाया, तमेन हमेनी वाजा गाजा ओर कनेती मळो छ। नाही तर काही एक भजन पूजन कळे आले तो जन्म देवाळेर महान मोठो उपकार आणि सेवा भायारो उपकार करताना हाई वाजा कळोच वाजा। कळो। हा, करताई भजन कच। सेवा भाया तार बोल सतेरो छ, ई वाजा तारे हातेरो छ। भाई, भाई। मोतीवाळा तार बोल सतेरो छ, ई वाजा तारे हातेरो छ। सेवा भाया तार बोल सतेरो छ, ई वाजा तारे हातेरो छ। ई वाजा कुण बजायो? अरे भाई बाबा। सरसी टोळा माई भजन गायो। बोल, बोल। बजायो नंगारा भाटारो छ ई। वाजा तारे हातेरो छ। सेवा भाया तार बोल सतेरो छ, ई वाजा तारे हातेरो छ। सेवा भायारो पेलो चमत्कार। आहा। जंगलेम कीदो भोग भंडार। वाह भाई वाह वाह। घर कोई मत कीजो जतारो छ ई। वाजा तारे हातेरो छ। मोतीवाळा तार बोल सतेरो छ, ई वाजा तारे हातेरो छ। हाओ हो, करण के सेवा भाया, हा, तार बोल सतेरो छ। ई वाजा तारे हातेरो छ रे। ई वाजा कुण वजायो? हा। सरसी खोळा माई नांद घुमायो। वाह भाई वाह। भटार नंगारा घोरागे। हा। अशी वेद पुराण गवाही देच। ई चालू भजने प हमारे मामा श्री गोविंद काळू राठोड, स्वर्गीय रंगनाथ रामा राठोड येनोर भाई, येनोर भाईर आत्मान सुख शांती मळणो करतानी 50 रुपया बहुमान, एकदम सेवा भाया योगानंद बापूर आशीर्वाद आणि चालू भजन सुरुवात करतानी भजन को। सेवा भाया तार बोल सतेरो छ, वाजा तारे हातेरो छ। मोतीवाळा तार बोल सतेरो छ, ई वाजा तारे हातेरो छ। ए काळी धुडेरो गंज कीदो मोठो। अरे भाई बाबा। पाणी घालतानी वर पर गोठो। बोल, बोल। आपो आप सिरा वेजारो। छ, ई वाजा तारे हातेरो छ। सेवा भाया तार बोल सतेरो छ, ई वाजा तारे हातेरो छ। जंगलेमा मंगल हुयो। आहा। कवि गोविंद गुण तारो गायो। बोल, बोल। भावेरो फूल चढारो। छ, ई वाजा तारे हातेरो छ। सेवा भाया तार बोल सतेरो छ, ई वाजा तारे हातेरो छ। हाओ, समुद्रेर शाही, वृक्षेर लेखणी, पृथ्वीर कागज करतानी जर सेवा भायारो गुण वर्णन किदे तरी कमी पडेवाळो, कमी पडेवाळो। करतानी विषय सांभळेर छ, आजेरो दुखेर कार्य, दुखे माई सुख मनारो। आज जायवी आत्मान भावपूर्ण श्रद्धांजली देतानी चालू विषय सांभळेर छ, करतानी भजन को। आज ये मंडपेर माई सज्जनो, सारी गणगोत, इष्ट मित्र, आप्त, कविजन, सारी लोक आवगेच महाराज। पण मामार मूर्ती कोनी दखारी रे। करतानी भजन को। मंडप ठालो छ आज बापे बिना, ए आंगणो सुनो छ आज बापे बिना, बापे बिना, ओ पिता बिना, ओ पिता बिना। ए मंडप ठालो छ आज बापे बिना, ए बापे बिना, ओ पिता बिना, आंगणो ठालो छ आज बापे बिना। वा जोडी वा। बापे बिना, ओ पिता बिना, ओ पिता बिना। ए सोनेती सुंदर बापूरो परिवार। आहा। छोडन चले गे से घरदार, छोडन चले गो से घरदार, छोड चले गो से घरदार। वो बेटी बेटा रो करच करुणा। ओ पिता बिना, मंडप ठालो छ आज बापे बिना, बापे बिना, ओ हाव, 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 हाव। मंडप ठालो छ आज मामा बिना। बापे बिना ओ पिता बिना। देखो सज्जनो, असो सोनेती सुंदर मामार परिवार, तीन बेटा, तीन बेटी, असो परिवार छोडताणी मामा आज चले गे महाराज। काई नवल छे, वो चले गे, आपण बी सुद्धा जावाळ छा। परंतु साधु संत केन चले गे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे। कीर्ती रूपेती आज मामा उरगे, करताणी आज असो वोनरो ज्ञानदान चालू छ। आज आरो ज्ञानदान आणि सवारेरो अन्नदान व्याळो छ। करताणी भजन काय को, सारी दुनियाम मामाचे किदो काम। तालुका तांडे मरगो वोरो नाम। तालुका तांडे मरगो वोरो नाम। तालुका तांडे मरगो वोरो नाम। जसी झाडे पर झुररी तोता मैना। बापे बिना ओ पिता बिना, आंधळो ठालो छ आज बापे बिना, बापे बिना ओ पिता बिना, ओ पिता बिना। ए संसारेम मामा किदो मारो मारो। लार छोड गो झूठो पसारो। लार छोड गो झूठो पसारो, लार छोड गो झूठो पसारो। आव आखी माई पाणी झुरत नैना। ए बापे बिना ओ पिता बिना, मंडप ठालो छ आज बापे बिना, बापे बिना ओ पिता बिना, ओ पिता बिना। हाव, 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 हाव। करण के महाराज, सारी दुनिया मामाचे किदो काम। तालुका तांडे मरगो वोरो नाम। देखो सज्जनो, अरे ब्या, नानक्यापणेती मामार स्वभाव हमेन मालम। हमार वडील सोबत खोदकाम कर महाराज। हो। आखा संभाजीनगरेर गल्ली गल्ली सीताराम काका कार्यकालेम खोद नाके हो। हो। आज भी वो गल्ली हमारी मुखपाट छ। हा। असो स्वभाव, केती लढे झगडा कोनी किदे, असे प्रेमाळ स्वभाव। आणि आवडा कुटुंबेरो। हाँ, तो ये चालू भजने पर हमारे प्रेम स्नेही, हमारे भाई प्रकाश शंकर आडे, स्वर्गीय बापूजी मामार जो कोणी मोठे जमाई, हे जमाई समुती 50 रुपयार बहुमान जगदंबा सेवा भाया योगानंद बापूर आशीर्वाद आणि चालू भजने सुरुवात। करण भजन को, दास बालक केरो हात जोडन। माता पितान मानो देवे समान। माता पिता मानो देवे समान, माता पिता मानो देवे समान। ए भजने गाऊ मारे मामारो गाना। ए माता बिना ओ पिता बिना, मंडप ठालो छ आज बापे बिना, बापे बिना ओ पिता बिना, ओ पिता बिना। हाव, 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 हाव। हा, करताई भजन को महाराज, दास बालक केरो हात जोडन। वा, वा। याडी बापेन मानो देवे समान। वा रे भाई। देखो महाराज, माळेगामेर सुभाष महाराज हेटो देख रे, हमन सामू देख रे छा। पहिले गुरु आपणे याडी बाप, हा। करण के देवे समान मानो। हरिभ्या केद ने, कसेन जायची दूर, तार घरच पंढरपूर। हा। आज घरच सेवा याडी बापेर पिताजीर सेवा गुंग छ महाराज हो। परंतु कसं छ, काळाची या उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप। याडी बाप एक कोई कोनी छडेवा, काळेर उडगी पडगी तो। देखो मामारो असो मोठो परिवार, तीन बेटा, तीन बोडी, तीन जमाई, तीन बेटी, आवडा मोठो परिवार, पण कोई छडाय महाराज? शेवटी कोई कोनी छडाय। करताई करा काई वे जाय, केतु आयनी। करताई भजन कच, करा आव जाय मोत कळेनी, करा आव जाय मोत कळेनी, कळेनी रे। मागेती राज मळेनी, मळेनी, मागेती राज मळेनी। करा आव जाय मोत कळेनी, करा आव जाय मोत कळेनी, कळेनी रे। वा वा। ए मागे तो राज मळेनी। मळेनी रे। मागे तो राज मळेनी। हाव, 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 हाव। थोडा गडबडीत बोलेर छ। कराव जाय मोत कळेनी, कळेनी रे। मांगेती राज मळेनी, मळेनी रे। हे मांगे तो राज मळेनी। How, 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 how. करण कविकार के, कराव जाय मोत कळेनी। कळेनी रे। मांगेती राज मळेनी। आवाज कोनी मळरो महाराज, राज करा मळे। योगेश, शेवटे स्थानी शिट्टी चालू रे योगेश। युट्यूब चालू रे, व्यवस्थित कर सेटिंग, हा? करण केचा, कराव जाय मोत कळेनी। कळेनी रे। मांगे तो राज मळेनी, मळेनी रे। मांगे तो राज मळेनी। वा वा। राज भोगे सारू कैकई झुररी ती। हा, हा। ओरे भरतेन गादी दुखेरी ती, ओरे भरतेन गादी दुखेरी ती, ओरे भरतेन गादी दुखेरी ती। पण तेले माई पाणी भळेनी, भळेनी रे। मांगे तो राज मळेनी, मळेनी रे। हे मांगे तो राज मळेनी। कराव जाय मोत कळेनी। कळेनी रे। हे मांगे तो राज मळेनी, मळेनी रे। हे मांगे तो राज मळेनी। How, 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 how. करण के राजभोगे सारू कैकई झुररी ती। वा वा। ओरे भरतेन ऊ गादी दुखेरी ती। ओरे भरतेन ऊ गादी दुखेरी ती। पण तेले माई पाणी भळेनी, भळेनी रे। हा। मांगे तो राज मळेनी, मळेनी रे। हे मांगे तो राज मळेनी। राजभोगे सारू रावण बणो जोगी। वा वा। ओरी वासना वो सीता पचलेगी, चलेगी। ओरी वासना वो सीता पचलेगी। ओरी वासना वो सीता पचलेगी। ओरी वासना वो सीता पचलेगी। ओरो नात कनाई जुळेनी, जुळेनी रे। हे मांगे तो राज मळेनी, मळेनी रे। मांगे तो राज मळेनी। आज बालक केरो हितेरी वात। वा वा। मोतेन कळेनी दन चकरात। मोतेन कळेनी दन चकरात। मोतेन कळेनी दन चकरात। ई तो मोत भडाकेनी छोडेनी, छोडेनी रे। मांगे तो राज मळेनी, मळेनी रे। हे मांगे तो राज मळेनी। How, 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 how. कारण के दास बालक केरो हितेरी वात, हा। मोतेन कळेनी दन चकरात। वा भाई वा। कराले जाय की तो महाराज। केतु आहे। आपणे उत्कृष्ट कवीन परवाती दने बरोबर लेगी महाराज। केन कराले जाय केतु आहे, करण भजन को, कराव जाय मोत कळेनी रे, कळेनी, मांगेती राज मळेनी। वा वा। देखो सज्जनो, केर तात्पर्य असो छ, कार्य तो दुखेरो छ, परंतु येमा व्यसन मुक्ती बोलणो घणो गरजेर वात छ। आज आपण अतरा व्यसनेर आहारी चले गे छा, विचार सुद्धा करतू आयेनी। करताय भजन को, तरुणेर काया रे, चली जारी वाया रे। व्यसनेती छुटी कर सेवा भाया रे। वा भाई वा। ये जवानेर काया रे, चली जारी वाया रे, व्यसनेती छुटी कर सेवा भाया रे। मार गोरूर काया रे। चली जाए वाया रे, व्यसनेती छुटी कर सेवा भाया रे। हो। हाँ, हमारे प्रेम स्नेही नायबराव चव्हाण, रेवाळ नायगाव, स्वर्गीय बापूजीर नानक्या जमाई, एनु कंती 100 रुपयार बहुमान, वनूर साथोसाथ हमारे प्रेम स्नेही मिथुन शिवाजी राठोड, स्वर्गीय बापूजीर सुपुत्र, येनु सामती सुद्धा 50 रुपयार बहुमान, जगदंबा सेवाभायार आशीर्वाद, योगानंद बापूर आशीर्वाद आणि चालू भजन सुरुवात करताय। भजन को, तरुणेर काया रे चली जाई वाया रे, चली जाई सेवा भाया रे। ए जवानेर काया रे। चली जाए वाया रे, चली जाए सेवा भाया रे। ए जीवन मत जाणे रमतीरो खेळ। ए बाबा। गळमेती देखिये तार कने वाळ। वा भाई वा। समजायो खूब पण कोनी मानो भिया रे। सेवा भाया रे। ए तरुणेर काया रे। चली जाए वाया रे, सेवा भाया रे। ए जीवनेन मत समज रमतीरो खेळ। वा वा। गळमेती देखिये तार कने वाळ। ए बोल बोल। समजायो खूब पण कोनी मानो भिया रे। सेवा भाया रे। ए जवानेर काया रे। चली जाए वाया रे, सेवा भाया रे। आओ, देखो सज्जनो, जीवनेन मत समजेस रमतीरो खेळ, कनेती देखिये तार कने वाळ। खूब समजायो पण कोनी मानो भिया रे। हमार प्रेम स्नेही आत गोविंद महाराज बेठेच, आई भायार पुजारी। समजा समजान कटाळगे महाराज। आसे उंदे घड्या पाचेर मोटर चलाय तरी पाणी भरायन नकामो छे। पण कोई केत ने, कुणी वंदा कुणी निंदा, आमचा स्वहिताचा धंदा। काय सुभाष महाराज? आपण स्वतः हितेर धंदो छ। कारण के जवानेर काया रे। चली जाए वाया रे, चली रे सेवा भाया रे। ए तरुणेर काया रे। चली जाए वाया रे, चली रे सेवा भाया रे। ए समजन जीवने पियो खाटो पाणी। वा वा। कई केर ओरे माई वेगी धूळ धाणी। ए बोल बोल। कुंवारो रेगो निकवा गवाया रे। चली रे सेवा भाया रे। ए तरुणेर काया रे। चली जाए वाया रे, चली रे सेवा भाया रे। हाओ हो, देखो काई के महाराज, समजन जीवनेम पियो खाटो पाणी, कई केर ओरे माई वेगी धूळ धाणी। शेवटेर चरण छ महाराज, हमारे शिवा महाराजेन जो लागू पडेच, कुंवारो निकळगो, रेगो आंगवाया रे। देखो, आपणो सुपुत्र वेसनेर अधीन चलेगो, वायार आंगाडी चलेगो, करण कविजन को की कुंवारो निकळगो, आंग रेगो वाया रे। अतरात कोनी, थोडा फार जीवने पाळजो रे डर। ए बाबा। पितू पितू रे माई वेगो कॅन्सर। बोल, बोल। लालचेरे माई पच लाज गमा भिया रे। ए तरुणेर काया रे। सेवा भाया रे। ए केवाळ आचो कच मानजो रे भडा। वा वा। खेचणो लागत बाईन संसारेर गाडा। बोल बोल। पछतायो मने माई पच काई किया रे। सेवा भाया रे। ए जवानेर काया रे। सेवा भाया रे। हो, हो, केवाळ आचो कच मानजो रे भडा। खेचू लागच बाईन संसारेर गाडा। हेलो। हा, हमारे प्रेम स्नेही गजानन रामा राठोड, स्वर्गीय मामाजीर नानक्या बंधू, येनूर भाईर आत्मान शांती मळो करतानी, वनु समिती सुद्धा 100 रुपयार बहुमान, एकदम शोभा गण बापूर आशीर्वाद। चालू बंदेन सुरुवात। कारण के केवाळ आचो कच मानजो रे भडा, खेचू लागच बाईन संसारेर गाडा, पछतायो मने माई पच काई किया रे। बादम वेळ चलेगी, वेळ गेलं निघून सोंग आलं मागून। मागून काही एक उपयोग छे महाराज। करता शेवटे चरणेम काही कच कविकार, केतो केतो मांगीलाल आयो आते ताणी। अनमोल काया तार पुन्हा मळ कोनी। बोल, बोल। आवगे तात पण रोटे कुजाया रे। तरुणेर काया रे। हो, हो। बोलेन खूप काही छ, परंतु वेळेर बंधन छ। खूप काही कविजन घणमे घणमेती आमेले दोन रुपये तळमळ छ की उत्कृष्ट कार्यक्रम हेणो करतानी। तो म एक नाईक साहेब पोवाडा बोलतो को, वसंता बंजारारी शान जरा रकाडो रे ध्यान। असे नेतान कोरो, गावो गुणगान, बंजारारी शान, जरा रकाडो रे ध्यान। असे नेतान कोरो, गावो गुणगान, नेतान कोरो, गावो गुणगान। वसंता बंजारारी शान जरा रकाडो रे ध्यान। असे नेता तार गोरो, वा वा। गुणगान असे नेतार गोरो, गावो गुणगान। How, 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 how. Vasanta बंजारारी शान। जरा रखाडो रे ध्यान। असे नेतार गोरो। गावो गुणगान। देखो महाराज, काही एक नेता वेन चले गे, हा। पण जे 11 वर्ष मुख्यमंत्री पद महाराष्ट्र गजायो, असो नाईक साहेब, वो वचन दिनो, जर महाराष्ट्र सुजलम सुफलम न करियो, तो फांसी पे लटका दो केलागो। आजेर नेता महाराज, जर म पूर्ण राजकारण पेट न भरियो, तो पच हमेन केरो करन कच। वसे नेतार गुणगान करणो करन भजन को, वसंता बंजारारी शान जरा। रखाडो रे ध्यान, असे नेतार गोरो, गावो गुणगान, असे नेतार गोरो, गावो गुणगान। ए शाळे माई बेसताणी लख वतनदार। वा वा। हाजू छोरा लखणो शिको दरवाजेरे भार। हाजू छोरा लखणो शिको दरवाजेरे भार। हाजू छोरा लखणो शिको दरवाजेरे भार। राजा वेतो मुसलमान, गोरून कोनी वेतो मान, असे नेतार गोरो। गावो गुणगान, वसंता बंजारारी शान, जरा रखाडो रे ध्यान, असे नेतार गोरो। गावो गुणगान, असे नेतार गोरो, गावो गुणगान। How, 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 how. शाळे माई बेसताणी लख वतनदार, हाजू छोरा लखणो शिको दरवाजेरे भार। देखो, राजू हाजू के, नाईक साहेबेन हाजू सिंग कछ। तो नाईक साहेब वसंतराव नाईक दरवाजेर भारती शाळा शिको महाराज। वा, वा, वा। अतराच कोनी, बीए पास हुयो अमरावती सेर। वा, वा। वकीलेरी डिग्री लिदो जान नागपूर। वकीलेरी डिग्री लिदो जान नागपूर। वकीलेरी डिग्री लिदो जान नागपूर। देखो पुसदरो रान वत हुओ मतदान। असे नेतार गोरो, गावो गुणगान, वसंता बंजारारी शान, जरा रखाडो रे ध्यान। वा मेरे भाई। नेतार गोरो, गावो गुणगान, असे नेतार गोरो, गावो गुणगान। How, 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 how. BA pass हुयो अमरावती सेर। वकीलेरी डिग्री लिदो जान नागपूर। हा, देखो महाराज, काई नाईक साहेबेर भेन गळेम पडगी महाराज। भेन घणी शेर आवच। मारा रे, मारे वाडी वकील वीरा कच। नाईक साहेब को बाई, गळो छोड केलागो। वकील वेन आयोजन पड गळेस। वा, वा। आपणेन तो कतरे शेर आहे तो लाज वाटेनी महाराज। तो नाईक साहेब वकीलेर डिग्री लिदो जान नागपूर। अतराच कोनी, विधानसभारी आई निवडणूक। विदर्भ वेतो तो मध्य प्रदेशमा। विदर्भ वेतो तो मध्य प्रदेशमा। विदर्भ वेतो तो मध्य प्रदेशमा। वत हुए मतदान, छोरा काठे सरदान, असे। नेतार गोरो, गावो गुणगान, वसंत बंजारारी शान, जरा रखाडो रे ध्यान, असे नेतार गोरो, गावो गुणगान, असे नेतार गोरो, गावो गुणगान। How, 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 how. वेवी सेवा, याडी जगदंबा, सेवाभाया, योगानंद बापूर चरणी अर्पण करतानी, जैवी आत्मान भावपूर्ण श्रद्धांजली देताणी मार पुरता म थांब्याळो छू। कारण के पोरिया गडेरो सेवा भाया। भाया फुटेला रे सेवा। पड़े हो योगानंद बापू मारे। बापू लेणु नवासे सया। जलम देवाळ माता पिता उरा देमा। उरा देमा रे सया।